जेकबाबाद लग ॻोठ मोहम्मद यूसुफ कटोहर में कटोहर बिरादरी जे ॿिनि सोटरनि विच में पाणी जे निकाल सां झेड़ो। फायरिंग में गोलियूं लॻण सबबि हिकु ॼणो मोहम्मद यूसुफ कटोहर मारिजी वियो आहे। इन हवाले सां वधीक तफ़सील ॾेई रहियो आहे जेकबाबाद मां CN न्यूज़ जो रिपोर्टर जमील गुल फहीम। जी जमील, छा तफ़सील आहिनि? जी, जेकाबाद में जेका ॻोठ मोहम्मद यूसुफ कटोहर उन्हनि कटोहर बिरादरियुनि जी जेका आहे पाणी जी मामूली ॻाल्हि तां धुरियुनि जे विच में जेको आहे झेड़ो थियो आहे। फायरिंग में जेको आहे जंहिंमें 50 वरनि जो पीरसन जेको आहे त मोहम्मद यूसुफ कटोहर जेको आहे जेको हिन वक़्तु मारिजी वियो आहे। मां अव्हांखे ॿुधाईंदो हलां त कटोहर बिरादरियुनि जे सोटरनि जे विच में जेका आहे त पाणी जी जेका आहे त मामूली ॻाल्हि तां जेको आहे ॻाल्हियूं जंहिंमें हलनि पियूं त जेको आहे उन्हनि हिक ॿिए मथां फायरिंग जेका आहे त कई आहे। गज़फ़र कटोहर जेके आहिनि त मोहम्मद यूसुफ कटोहर जेके आहिनि त पाण में सोट जेके आहिनि ॿुधाए पिया वञनि त इन्हनि जी मामूली जेका ॻाल्हि हुई पाणी जी ॻाल्हि तां जेको आहे उन्हनि धुरियुनि में जेको आहे फायरिंग थी आहे। जंहिंमें जेको आहे ॿुधाए पियो वञे त 50 वरनि जो मोहम्मद यूसुफ कटोहर जेको आहे त जेको आहे थॾे ते फ़ौत थियो आहे। हुन जेका आहे त पुलिस इहो ॿुधाए पई त इन्हनि जी पुराणो जेको आहे त तकरार हलंदड़ हुयो। उन तां जेको आहे त ॿिनि धुरियुनि में जेको आहे त ज़मीन जी ॻाल्हि तां झेड़ो थियो आहे। वधीक जेका मामले जी मुकमल जेका जांच जेका असां कयूं पिया जल्द जेको आहे जंहिं जवाबदारनि जेको आहे क़तलु कयो उन्हनि खे गिरफ़्तार कयो वेंदो। जी महिरबानी जमील, तफ़सीलनि खां आगाह करण जे लाइ। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुचे।